गौसपुर भरिसां 3 ॾींहं पहिरियां गौसपुर के कच्चे वारे इलाइक़े में घोटकी ज़िले के मुख़्तलिफ़ थाननि की पुलिस नफ़री पारां रूपोश जवाबदारनि की गिरफ़्तारी लाइ ॻोठ हलण ओगाई ते चढ़ाई दौरान पुलिस जवाननि में फायरिंग सबबि हिकु अहलकार अब्दुर्रहमान वसीर शहीद थी वियो। जंहिं बाद पुलिस काल कश्मीर ज़िले की हद के 3 ॻोठनि ते बख्तरबंद गाड़ियुनि सां चढ़ाई करे ओगाई बिरादरी के 10 खां वधीक घरनि खे साड़े छॾियो हो। जे अमल खिलाफ़ अॼु मुतासिरन अकबर ओगाई, जमालदीन ओगाई, असदुल्ला ओगाई, सनाउल्ला ओगाई ऐं ॿियनि केतिरनि ई ॻोठनि साणु करे शहर के मोहन इंडस हाईवे भरिसां एहतिजाजी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब आॾो धरणो आयो। इन मौक़े ते मुज़ाहिरीन घोटकी पुलिस खिलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। अॻवाननि मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त पुलिस असुल ॾोहारनि खे गिरफ़्तार करण बदिरां ॿियनि मिस्किननि जा आजा ड्राए ऐं उन्हनि खे साड़े छॾियो आहे, जंहिंसां लखे रुपयनि जो नुक़सानु थियो आहे, जंहिं लाइ जल्द अदालत जो दरवाज़ो खड़काईंदासीं। उन्हनि चयो त पुलिस जो अहिड़ो रवैयो रहियो त समाज में अञा वधीक ॾोहारी पैदा थींदा। उन्होंने SSP कश्मीर कंदकोट का मुतालबो किया त वाक़ियो अवां जी हद में थियो आहे, अवां पाण अणधुरी जांच कराए मुतासिरनि सां थियल नाइंसाफ़ी जो अज़ालो करायो। तागार लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़। मज़लूम जी हमेशा हिमायत कई आहे। इंशाअल्लाह असां पंहिंजो हक़ ऐं असांजा जेके माण्हू ॿधी विया आहिनि, नुक़सान थिया आहिनि, असां SSP कश्मीर के गुज़ारिश कयूं था त असांखे बाक़ायदगी से कानूनी तरीक़े से पाँच हक़ मिले, ना है तो अस अदालत में वही करे इन पुलिस ऑफिसरन घोटकी जे जेकी भी इंतजामिया पुलिस है अस उन्हें अदालत में बाक़ायदे से कानूनी तरीक़े से गेले उन्होंने हक़ वठंदा।